जय राधा माधव जय कुंज बिहारी। जय गोपी जन बल्लभ जय गिरिवरधारी। जय गोपी जन बल्लभ जय गिरिवरधारी। यशोदानंदन व्रज जन रंजन यशोदानंदन व्रज जन रंजन यमुना तीरा बनचारी। जय राधा माधव जय कुंज बिहारी। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। प्रभुपा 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 गुरुदेव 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 गुरुदेव। गुण पावन हरिनाम संकीर्तन की। ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। मधु भगवत गीता अध्याय 14 श्लोक नंबर 2। इदं ज्ञानम् उपाश्रित्य
मम साधर्म्यम् आगतः सर्गे अपि न उपजायन्ते प्रलये न व्यथयन्ति च। इदं ज्ञानम् उपाश्रित्य मम साधर्म्यम् आगतः सर्गे अपि न उपजायन्ते प्रलये न व्यथयन्ति च। इदं ज्ञानम् उपाश्रित्य मम साधर्म्यम् आगतः सर्गे अपि न उपजायन्ते प्रलये न व्यथयन्ति च। पढ़ो इदं ज्ञानमुपाश्रितं मम साधर्म्यम् आगतः सर्वेऽपि नोपजायन्ते शब्दानुवाद समस्त मो सांगरे कहिबे। इदम एहि ज्ञानम ज्ञान उपाश्रित्य आश्रय करी मम मोर साधर्म्यम प्रकृति आगतः प्राप्त होन्ति सर्गे अपि एपरिकी ए सृष्टि रे न उपजायन्ते आउ आसन्ति नहीं प्रलये प्रलयरे न व्यथन्ति व्यतिव्यस्त हुअन्ति नहीं च। मध्य अनुवाद समस्त श्रवण करिवे। व्यक्ति ए ज्ञान रे स्थिर हेले दिव्य प्रकृति प्राप्त हो पारे जहाँकि मो निज प्रकृति सदृश अटे। एही प्रकार दृढ़ भाव स्थिर हो गले व्यक्ति सृष्टि समय आउ जन्म हुए नहीं किंबा प्रलय समय व्यतिव्यस्त हुए नहीं। तो आज भागवत कक्षा को आपण मान स्वागत। आमे 14 अध्याय गुणत्रय विभाग योग विषय श्रवण करछंती। तो आज श्लोक रे कहा जायछि ए ज्ञान को जो माने आश्रित करन्ते इदम ज्ञानम उपाश्रित्य। जेतेबेले जने व्यक्ति ए ज्ञान को आश्रित करे आश्रित कला पर कौन हबो उपाश्रित्य को आश्रय करी एतेबेले ए ज्ञान को आश्रय करे मम साधर्म्यम आगतः। साधर्म्यम कहले एडे कहउछति प्रभुपाद लिखछन्ति भगवान को प्रकृति को प्राप्त होन्ति। भगवान को प्रकृति को प्राप्त होला पर कौन हबो तापर एडे कहउछन्ति स्वर्गे अपि न उपजायन्ते। जेतेबेले पुनः ब्रह्माजी आउतर सृष्टि करिवे ए जगत को
से व्यक्ति एठाउ जन्म ग्रहण करिव नाही। आउ कौन करिवनी ना प्रलयन्ते प्रलय न व्यथयन्ति च। प्रलय जेतेबेले ध्वंस होची ए जगत सेतेबेले से व्यक्ति कौन हबो एथुरु एई व्यतिव्यस्त हबन एई प्रलय ध्वंस रे निर्भय होइकि रहबो। तो हमर दीटा प्रकृति अछि, गोटे हला भौतिक प्रकृति आ गोटे हला भगवान कर धाम होछि से होछि आध्यात्मिक प्रकृति। बुझिले आमे जोटा से भौतिक प्रकृति ए प्रलय एठी अछि जन्म मृत्यु सृष्टि अछि प्रलय अछि, किंतु भगवान कर जो प्रकृति अछि सेतिर जन्म मृत्यु नाही कि सृष्टि नाही कि प्रलय नाही ध्वंस नाही। सेठी से कथा कहउछन ए श्लोक रे जो माने ए ज्ञान को उपाश्रित करी आश्रय करी करिचंती जो व्यक्ति से कौन हब ना साधर्मम आगत भगवान कहते मो प्रकृति की बा मो पाखक आसबो जोठी गला परे ए जगत को फेरिया को पड़िबो ना। ए सगर फेरिले कौन अच्छी ए जगत रे यदि फेरिबो जणे बा ए जगत रहिले कौन मिलिबो तांको ना एडी कहउचंती एडी पुण्य तो जन्म हबो आ प्रलय समय पुण्य आधरे कष्ट पाए मृत्यु हबो। तो सेठु जन्म मृत्यु चक्र उद्धार हेबा पई भगवान कहउचंती मोर ज्ञान को जमन आश्रित करंती से माने मो पाखको आसीबे साधर्म मो प्रकृति को आसीबे। श्रीधर स्वामी एठी कहउचंती साधर्म मोर गोटे अर्थ कहउचंती भगवान कर धाम को जीवार अर्थ भगवान को सहित गोटे रूप प्राप्त हवा सारूप्य मुक्ति जो अच्छी गोटे भगवान लोक गले से अलग प्रकार रूप मिल तुम को भाव रूप भगवान को रूप सदृश गोटे रूप मिल जदि वैकुंठ जगत को जीवे से सब चतुर्मुख अच्छी चारि हस्त चतुर्भुजधारी विष्णु अच्छी तो सेठी गला पर तो तुम से भगवान हो पार ना किंतु तुमको से भाव रूपटा दिहा चारिटा हाथ थी शंख चक्र सब गदा सब धर से भाव काम दबनी काम देले तो तुम तार व्यवहार अलग कर तुमको से भाव दिहाई तुमको से रूपटा देले मजे तुम निजे स्वतंत्रता हिसाब से किसी कर ना सेठी भगवान कर पार्षद हिसाब से तुमको रूपटा दिहब आटा केते काम दब से सब अस्त्र भगवान जो पठेबे तुमको अलग जगह को जाओ से भाई कम अच्छी से कर आस तापर से कम दब अस्त्र ना कम कर तो सेठी गला परे आमे मुक्त हो जावा चतुर्भुज रूप हमको मिल भगवान को रूप सदृश गोटे साधर्म्यम रूप मिल आठी रही कौन करवा कम कौन से जदि से रूप मिलला भगवान कर सेवा भी से करा पड़ो भगवान कर पार्षद हिसाब से आम से कौन करा पड़ो से सेवा करा भगवान हो पार ना आमर भगवान आम जो भाव जीव हिसाब से रहा कथा रहा किंतु भौतिक जगत जीवठू उन्नत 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 स्तर भगवान कर से सेवा से करवा तो आमे जीवा भावार्थ पर प्रभुपाद ये कौन कहते शुणा परम दिव्य ज्ञान प्राप्त होला परे व्यक्ति जन्म मृत्यु चक्र मुक्त होई परम पुरुष भगवान को गुणात्मक भाव समता लाभ करे अवश्य से एक जीवात्मा रूपे निजर व्यक्तित्व को हराए नहीं। दिव्य ज्ञान प्राप्त होगा परे तुम कौन कर जन्म मृत्यु चक्र मुक्त हो कौटी जीव ना भगवान को धाम को परम पुरुष भगवान धाम को जीव
ଆଉ ସେଇଠି ଗଲା ପରେ କ'ଣ ହବ? ଏଠି କହୁଛନ୍ତି ଗୁଣାତ୍ମକ ଭାବେ ସମତା ଲାଭ କରିବ। ଭଗବାନଙ୍କର ଗୁଣ ସବୁ ତମ ପାଖକୁ ଆସିବ। କି ଗୁଣଟା? ସେ ଗୁଣଟା କ'ଣ? ଭଗବାନଙ୍କର ଗୁଣ ଗୋଟେ ହେଉଛି ଚତୁର୍ଭୁଜ ରୂପ। ସେଇ ଗୁଣଟା ତମ ପାଖକୁ ଆସିବ। ତାଙ୍କର ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣ, ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ସେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛନ୍ତି, ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଅସ୍ତ୍ର ଧାରଣ କରିଛନ୍ତି, ସେଇଭଳି ଭାବରେ ସବୁ ଗୁଣ ତମ ପାଖକୁ ଭଗବାନ କ'ଣ କରିବେ? ତାଙ୍କ ଭଳି ସେଠି ରଖିଦେବେ। ଅବଶ୍ୟ ସେ ଏକ ଜୀବାତ୍ମା ରୂପେ ନିଜର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱକୁ ସେଠି ଗଲେ ମଧ୍ୟ ହରାଇବ ନା। ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ପରମ ସ୍ୱତନ୍ତ୍ର, କିନ୍ତୁ ଆମେ ସେଠି ଗଲା ପରେ ତାଙ୍କ ଭଳି ପରମ ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ହେଇପାରିବା ନା। ଆମର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ସେଠି କିଛି ନାହିଁ। ସେଇଠି ମଧ୍ୟ ଗଲେ ଭଗବାନଙ୍କର ସେବା ହିଁ କରିବା। ଏମିତି ନାହିଁ ସେଠି ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ମିଳିଗଲା ଆମେ ଚାଲିଲା ଜଣେ ଜଣେ ଭଗବାନ ହେଇକି ଆମେ ମଧ୍ୟ ଯିବା ସବୁଆଡ଼େ ବୁଲି କାହା ଖାତିରି କରିବା ନା ଯୁଦ୍ଧ କରିବା, ଏମିତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଇଠି କଥା ଆସୁଛି, ଏ ଶ୍ଲୋକକୁ ନେଇକି ମାୟାବାଦୀ ମାନେ କ'ଣ କୁହନ୍ତି? ମାୟାବାଦୀ ମାନେ ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଥାନ୍ତି, ତୁମେ ଏଇ ଶରୀର ତ୍ୟାଗ କଲା ପରେ, କାହିଁକି ନା ତୁମେ ଏ ଶରୀରରେ ତ ଭଗବାନ ହେଇପାରିବନି। ମାୟାବାଦୀ ମାନେ କୁହନ୍ତି ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ, ତୁମେ ଏ ଶରୀର ରହିଲେ ତୁମେ ଭଗବାନ ହେଇପାରିବ ନା। କିନ୍ତୁ ତୁମେ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ଭଗବାନଙ୍କର ସାଧନା କର, ଭଜନ କର। ଭଗବାନଙ୍କର ଭଜନ ଏମିତି କର ଯଦ୍ୱାରା କି ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ଭଗବାନ ଠାରେ ଲୀନ ହେଇଯିବ, ଆଉ ତୁମେ ଜଣେ ଜଣେ ଭଗବାନ ହେଇଯିବ। ତୁମର ଆଉ ଏ ଭୌତିକ ସତ୍ତା ଆଉ କିଛି ରହିବ ନା। ତୁମେ ଜଣେ ଜଣେ ଦିବ୍ୟ ଆତ୍ମା ହିଁ ଭଗବାନ ହେଇଯିବ, ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ଧରି। ହଁ, ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କର ଦର୍ଶନ ହେଲା ତୁମେ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ଭଗବାନ ଠାରେ ଲୀନ ହେଇଯିବ, ଅର୍ଥାତ୍ ତୁମେ ଜଣେ ଜଣେ କେତେ ଦିନ ପରେ ଭଗବାନ ହେଇଯିବ। ଏଭଳି ଭାବରେ ସେମାନେ ଦର୍ଶନ ଦେଇଥାନ୍ତି। ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଭୁଲ। ଏଠି କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁପାଦ ଏଠି ଲେଖୁଛନ୍ତି ନା, ଜୀବ ଏଠିକୁ ଉଦ୍ଧାର ହେଇକିରି ଭଗବତ ଧାମ ଗଲା ପରେ ମୁକ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେଇକି ସେଠି ପୁଣି ଭଗବାନଙ୍କର ହିଁ ସେବା କରିବ ପାର୍ଷଦ ହିସାବରେ। ସେ ଭଗବାନ ହେଇପାରିବ ନା, ଭଗବାନ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଇଏ ହେଲା ଜୀବ ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ବିଶେଷତା ବା ଅନ୍ତର। ଭଗବାନ ତାଙ୍କର ଗୁଣରେ ସମାନ କରିଦିଅନ୍ତି ତାଙ୍କର ପାର୍ଷଦ ମାନଙ୍କୁ ବା ଗୋଟେ ମୁକ୍ତ ଜୀବକୁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଭଳି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସେ ହେବାକୁ ଦେବେ ନା। ସେ ତାଙ୍କ ଭଳି ସେ ଉପଭୋଗ କରିବାକୁ ସମସ୍ତେ ଦେବେ ନା। ସେ ଯୋଉ ଭାବରେ ଭୋକ୍ତା ସେଭଳି ଭାବରେ କରିବାକୁ ଦେବେ ନା। ଇଏ ହେଲା ପାର୍ଥକ୍ୟ। କିଛି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଏଇ ଶ୍ଲୋକକୁ ନେଇକି କ'ଣ କରନ୍ତି ନା, ଶ୍ଲୋକର କଦର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ଏ ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କ ଭଳି ମାୟାବାଦୀ ମାନେ କୁହନ୍ତି ନା, ତୁମେ ସାଧନା ଭଜନ କରି ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବ ଭଗବାନ ଠେଲି ନନ୍ତି ଭଗବାନ ହେଇଯିବ। ଏ ଶ୍ଲୋକର ଅର୍ଥଟା ସେମାନେ ଏଭଳି ଭାବରେ କରିକି ଲୋକମାନଙ୍କୁ ଠକୁଛନ୍ତି। ଏ ଯେତେ ସବୁ ଓମ୍ ଶାନ୍ତି ଅଛି, ଆଉ କ'ଣ ଅଛି? ଆଉ କ'ଣ କ'ଣ ସଂସ୍ଥା ଅଛି? ଜୟଗୁରୁ, ଜୟଗୁରୁ ବି। ଆଉ କ'ଣ ଅଛି? ଦିବ୍ୟ ଜୀବନ ସଂଘ ଗୋଟେ ଅଛି। ସତ୍ୟ ସେଇ ସବୁ ସେଇ ଭ୍ରମରେ ସବୁ ଅଛନ୍ତି। ତ ସେମାନେ ଏଇଭଳି ଭାବରେ କହିଥାନ୍ତି, ତୁମେ ଯେତେବେଳେ ଶରୀର ଛାଡ଼ିବ ଭଗବାନ ଠାରେ ଲୀନ ହେଇଯିବ, ଆଉ ଏ ସଂସାରକୁ ଫେରିବ ନା, ତୁମେ ଜଣେ ଜଣେ ଭଗବାନ ହେଇଯିବ। ଏଇ ଶ୍ଲୋକଟାକୁ ନେଇ ଏଭଳି ଭାବରେ କ'ଣ କରନ୍ତି, ଅର୍ଥ କରିଥାନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ଲୋକମାନଙ୍କୁ ଠକିକି ସେମାନଙ୍କ ଜୀବନଟାକୁ ମଧ୍ୟ କ'ଣ କରନ୍ତି, ଖରାପ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ଭଗବାନଙ୍କୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବାର ଅଛି, ଭଗବାନ କିଏ ଆମେ ନିଜକୁ ନିଜେ ଯଦି ଜାଣିବାର ଅଛି, ତାହେଲେ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ? ପରମ୍ପରାଗତ ଜ୍ଞାନ ଆମକୁ ଶ୍ରବଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ।
परंपरा अनुजाई जो ज्ञान आम पाक आसुनी से ज्ञान रे कौन होइछि किछि मिक्स रहिछि से ज्ञान रे किछि दोष रहिछि त्रुटि रहिछि ए मायावादी मानक भଳି गुरु जो माने अछंती से भଳି भाबरे तुमको कौन करिए भ्रमित करेबे सब ज्ञान देके तेणु एडे प्रभुपाद कहते आमे मध्य जने जने कौन ना निर्विशेष आमे मध्य निर्विशेषवादी आमे मध्य नारायण ठार लीन होइथांती से माने ब्रह्म रे लीन होबा पे चेष्टा करंती को माने मायावादी माने किंतु आमे भगवान को शरीर जो नारायण रूप सेत्रे लीन होबा पे चेष्टा करते तो नारायण ठार लीन होबा भक्तंकर कोन भाव तार कोन तार अर्थ कोन गोटे ना अलगा ब्रह्म रे लीन होबा एका कथा आ नारायण लीन होबा एका कथा की ना सिद्धांतटा बुझिया पड़ो प्रभुपाद जो कहउछते नारायण ठारे हम लीन हो जाउ तार अर्थ कोन एडे कहउछती तुमको मु जदी कहबी गोटे उदाहरण देखि तुमे कामडा करो तुमे मोर इच्छा रे इच्छा मिसे तुम इच्छा मिसे कोन कलो कामडा कलो ता अर्थ मोठार तुम लीन हल कि तुम्हार स्वतंत्र व्यक्तित्व अछि नै नित्यानंद प्रभु जन अछंती मो कथाटा मानिकी तुम जदी इच्छा रे इच्छा मिसे देलो आ जन जदी कहे से ता थि लीन होला एटा ठीक बुझि पालन गोटे गछरे सहज न बुझियाटा एते सहज न गोटे गछरे सबुज गछ अछि एमती हमर एटी जो आंब गछ अछि क्षेत्रे दीटा पक्षी बसिचंती गोटे कला पक्षी बसी आ गोटे अछि सबुज कलर पक्षीटा सेटे बसी कोन मिसी गेला कि गछरे रंगड़ा मिसिला किंतु जीवात्मा अछि ना नै तार व्यक्तित्व गछटार अलगा अछि ना नै ठीक से बेले भाबरे कहबा तात्पर्य होछि भगवान अछंती जीवा परमात्मा रूप रे जीव मध्य आत्मा रूप रे अछि ए शरीर रे किंतु ए शरीर सहित समान कोन काम कोन समान ए शरीर सहित काम कोन जीवात्मा शरीर कोन करछि चल प्रचल करछि परमात्मा कोन करछंती निरीक्षण करछि देखुछि ई कोन कर्म करछि नै कि आ ना परमात्मा शरीर भीतर लीन हो जाउछि मिसी के व्यक्तित्व अलग अलग रहउछि ना नहीं समस्त कार्य अलग अलग तो एडे कहबा तात्पर्य होछि नारायण ठार लीन हेबार अर्थ भगवान जहाँ उपदेश दौचंती हमको सेही उपदेश अनुसार आम जदि कार्य करिबा अच्छा तांकर इच्छा रे आम इच्छाटा मिसै जदि सेवा करिबा सेटा कोन लीन हे गेले कि तांको शरीर रे आमे हमर व्यक्तित्व अछि कि नै किंतु तांको इच्छा रे आमे इच्छाटा मिसै करी सेवा करचंती सेटा होछि भक्तर भाव लीन हेबार उद्देश्य सिद्धांत होछि सेया किंतु मायावादी माने कोन करचंती आमे भगवान सहित लीन हो जाऊ हमर किंतु व्यक्तित्व रहबन आमे गोटे गोटे भगवान हे जाऊ याला भक्तर भाव मायावादी मानकर चिंताधारा मध्य पार्थक्य किंतु प्रभुपाद कोन आमे मध्य निर्विशेषवादी किंतु कोउ भाबरे सिद्धांत अनुसार भगवान करो इच्छा रे आम इच्छा को मिसै भगवान को भक्ति करिवु एवं भगवान को व्यक्तित्व रहबो हमर मध्य सत्ता रहिछ आमे किंतु भगवान हे परिबा नाही मु एई कथार कहतले भगवान को सहित गुणात्मक भावे समता लाभ कले मध्य आमे परिमाण आत्मक भावे तांको ठारू अलगा भगवान को परिमाण रे केमते अलगा ना भगवान का जन्म मृत्यु ना जीवन मध्य जन्म मृत्यु ना अच्छी की पार्षद हिसाब रे भगवत धाम गला जन्म मृत्यु अच्छी की यह गुणात्मक भावे
भगवान सहित समान भगवान को रूप सहित आमको रूप मिलला ये गुणात्मक भाव समान किंतु परिमाण आकार रे भिन्न परिणाम हेले से जो भाव निजको विस्तार करती परमात्मा रूप से समस्त जीव हृदय अवस्थान करते आम सेमती कर परिमाण अंतर से जो भाव में आश्चर्यजनक कार्य करती आम से भाव में कर यह परिमाण अलग अंतर भगवान का सत्ता आम सत्ता का बहुत पार्थक्य अच्छे तेणु यहाँ बुझा दरकार आम पार्षद को प्राप्त हेले भगवान धाम को मुक्ति मुक्तात्मा हेले भगवान को भली आम कौन करवा नहीं तेणु जदि से भ्रम धारणा अच्छी एबठार डिलीट कर दिंतु से गले आम ये भाव में झाड़ू मारिबा घास चाँचवा भगवान अच्छी भगवान सेवा तो हम से गोशाला अच्छी भगवान से फूल बगीचा अच्छी फूल बगीचा अच्छी फूल रे पानी दब ये जहाँ जहाँ करुव से गले से ही कर आम पूजारी कर भगवान बोले आरती करूँ से प्रवचन ना से प्रवचन ना 24 घंटा भगवान माँ मैंने रोषे कर लगी किसी भोग शोष कि ना राति दिन से किसी ना भोक तो हबनी जमा हाँ सब दुकान सब अच्छे दुकान ये जहाँ जहाँ अच्छे से जहाँ अच्छे आगू आसो कथाटा ये जहाँ भी अच्छी से धाम से ताहा ही अच्छी आगु शुणा कौन कौन से अच्छी तो ये कह तो भगवान पार्षद होगा सहित से कौन करिया भगवान आम सेवा करवा सेवा कर भगवान को आम सुख प्रदान करवा सुख रे रखिबा यह आमर कौन कार्य पार्षद हिसाब से आठे जो सेवा कर भगवान को आम सेवा जो कर कौन कर खाया मिलूनी आमको जे कौन करुचे भगवान सेवा कले आमको खाया दे न देवे के जन भय कर ना प्रकृत उद्देश्य होची भगवान को सेवा करी भगवान को आम संतुष्ट रखा खुशी रे रखा यह प्रकृत उद्देश्य आउ जार जो उद्देश्य अच्छे जब से उद्देश्य कर ज्ञानटा नहीं ना आम प्रकृत उद्देश्य से ना बोली कही से भाव में कार्य सेवा कर अच्छा भगवान को इच्छा सहित आम जो इच्छा मिसेक जदि सेवा करवा आमर बाकी इच्छा जा कौन हम आमर बाकी इच्छा अच्छी ना पाइबापी करने सेटा कौन हम सेटा रहिबो ना नष्ट हो नष्ट हो उदाहरण कार रही नित्यानंद प्रभु कह तुम एत दिन सेवा कल कौन तुम इच्छा सब नष्ट हो जाए सत कथा कह जाना गोलोक धाम नहीं ये तुम जो बाकी इच्छा थिला घर करवा बंगला करवा गाड़ी किणवा बड़ होगा सम्मान पाइबा सेटा कमी ना बढ़ी कमी ना हाँ ये ज्वलंत उदाहरण गोटे गोटे जीवंत भक्त मान बस मिल जाऊँ शास्त्र तो अनेक उदाहरण अच्छे आम देखा शास्त्र अर्जुन और भगवान कृष्ण मध्य वार्तालाप होता महाभारत युद्ध रे अर्जुन जिते युद्ध करते स्वजन मान को देखी कौन होता मोह आसाला एमान को मारिले मत पाप हम मु युद्ध करी ना मु सन्यासी जीवी भिक मागी परम खाई मत राज्य आवश्यक नहीं बोली कौन करते मोह आसाला से मोहटा को से भौतिक इच्छाटा को भगवान को भाव में काटिले ना उपदेश देले ज्ञान देले भगवान का दिव्य उपदेश ग्रहण करी शेष रे अर्जुन कर सब मोह कौन होइछि
ନା ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ସବୁ କଣ ହେଇଛି? ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ନଷ୍ଟ ମୋହ ସ୍ମୃତି ଲବ୍ଧା ତତ୍ ପ୍ରସାଦାତ୍ ମୟା ଚ୍ୟୁତ ସ୍ଥିତ ଅସ୍ମି ଗତ ସନ୍ଦେହ କରିସେ ବଚନମ୍ ତବ। ଯେତେବେଳେ ଜଣେ ଭକ୍ତ ହେଇଯାଉଛି ଭଗବାନଙ୍କର ଜ୍ଞାନକୁ ନିଜ ଜୀବନରେ କଣ କରୁଛି? ଆଚରଣ କରୁଛି, କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗାଉଛି। ସେଟା କଣ ହବ ନା ତୁମର ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ସବୁ କଣ ହବ? ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ଆଉ ଭଗବାନଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ଇଚ୍ଛା ମିଶେଇକିରି କଣ ହବ? ଭଗବାନଙ୍କ ଉପଦେଶ ପାଳନ କରି ଭଗବାନଙ୍କର ଜଣେ ପରମ ଭକ୍ତ ହେଇଯିବ। ତ ଆମେ ଭୌତିକ ଇଚ୍ଛାଟାକୁ କାଟିବା ପାଇଁ କେତେ ଆଗରୁ ଯୋଜନା କରୁଥିଲେ, କେତେ ପ୍ରୟାସ କରୁଥିଲେ କି ନାହିଁ? ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଭୁ ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ଆମର ବହୁତ ପ୍ରବଳ ଥିଲା ନା, ତ ସେଇଟା କେମିତି କମିଲା ନା ଜଣେ ପରମ୍ପରାଗତ ସାଧୁଙ୍କ ମୁଖରୁ ଆମେ ଯେତେବେଳେ କଥା ଶ୍ରବଣ କଲେ ଭଗବାନଙ୍କର ଦିବ୍ୟ କଥା, ତାଙ୍କର ବାଣୀର ପ୍ରଭାବ ଏତେ ଶକ୍ତି ରହିଛି, ଏତେ ଶକ୍ତି ଆମ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଲା, ଆମେ କଣ ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ଯାକ ଧୀରେ ଧୀରେ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ଆଉ ଯାହା ବି ଅଛି ଧୀରେ ଧୀରେ ନଷ୍ଟ ହବ। କିଛି ତ ଗୋଟେ ନଷ୍ଟ ହେଇଛି ନା, ନହେଲେ ଆମେ ସବୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ପାଗଳା ଥିଲେ, ବାହାରେ ପାଗଳ କରି ବୁଲୁଥିଲେ ସବୁ। ଆଦେଶ ପ୍ରଭୁ ଏବେ ମଧ୍ୟ ଆଦେଶ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅଛି ଭିତରେ କିଛି ଗୋଟେ ବାହାରୁ ଯାଇ କଣ ଗୋଟେ କରିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ କୁଆଡେ ହେଇପାରୁନି। ଆଉ ଏଇଠି ଏଭଳି ଭାବରେ ଜାଲରେ ପଡୁଛନ୍ତି, ଯିବି କି ନାହିଁ ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆମେ ବାରମ୍ବାର ଏ କଥା ଶ୍ରବଣ କରିବା, ଭଗବାନ କଣ କରିବେ? ସେ ଭୌତିକ ଆସକ୍ତିଟାକୁ ପୁରାପୁରି ଭାବେ କାଟିଦେବେ। ଭଗବାନ ବାଣୀରେ ଉପଦେଶରେ ଏତେ ମହିମା ରହିଛି, ଶକ୍ତି ରହିଛି, ଆଉ କୌଣସି ଉପାୟ ନାହିଁ ଭୌତିକ ଆସକ୍ତି କାଟିବା ପାଇଁ। ଆମେ ଅଜାମିଳ କଥା କଣ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି? ଆମେ ତ ଯୋଉ ଚିନ୍ତାଧାରା ଆମର ଅଛି ଅଜାମିଳ ଠାରୁ 5 ଗୁଣରେ ଆହୁରି ଅଧିକା। ଯଦି ବିଚାର କରିବା, ନିଜକୁ ନିଜେ ଯଦି ପ୍ରଶ୍ନ କରିବା, ଖୋଜିବା, ଅଜାମିଳ ତ ଗୋଟିଏ କଣ ଖରାପ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିକିରି ସେ ପୁରା ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଥିଲା। ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କଳି ଯୁଗରେ କେତେ ସବୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ଆଉ କେତେ ଆଗରୁ ଦେଖି ଦେଖି ଆସିଛନ୍ତି, ଭୋଗ କରି କରି ଆସିଛନ୍ତି। ଭଗବାନଙ୍କର କଥାରେ ଏତେ ମହତ୍ଵ ରହିଛି, ଏତେ ଶକ୍ତି ରହିଛି, ଧୀରେ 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 ଆମର ସେଇ ଭୌତିକ ଆସକ୍ତି ଆଉ ଯାହା ବି ଖରାପ ଚିନ୍ତାଧାରାକୁ କଣ କରୁଛନ୍ତି ଭଗବାନ ସଫା କରି କରି ନେଉଛନ୍ତି। ଇଏ ହେଲା ପ୍ରମାଣ। ଅର୍ଜୁନଙ୍କର ଯୋଉ ଭଳି ମୋହ ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଭଗବାନଙ୍କ ଉପଦେଶ ଶୁଣିକି, ଆମେ ମଧ୍ୟ ପରମ୍ପରାରେ ଆସୁଥିବା ଗୁରୁ ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାନଙ୍କର କଥା ଯଦି ଶ୍ରବଣ କରିବା, ଆମର ଭୌତିକ ଆସକ୍ତି, ମୋହ, କାମ, କ୍ରୋଧ ଏସବୁ କଣ ହବ? ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ସେ କଥା କହୁଛନ୍ତି। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ପାର୍ଶ୍ୱଦ ହେଇକି ଭଗବାନଙ୍କ ମୁକ୍ତ ଆତ୍ମା ହେଇକି ଭଗବତ ଧାମକୁ ଯିବା, ସେଠି ଭଗବାନଙ୍କର ସେବା କରିବା। ଯଦି ଭଗବାନଙ୍କ ସେବା ନ କରିବା ଏଇ ଜଗତରେ, ଅନ୍ୟର ସେବା କରିବା, ତାହେଲେ ଆମକୁ ଦୁଃଖ ମିଳିବ। ତେଣୁକରି କୁହାଯାଇଛି, ଗୋଟେ ପ୍ରଭୁପାଦ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦିଅନ୍ତି, ମାଛ ଜଳରେ ରହିଲେ ସୁଖରେ ରହିବ ନା ଭୂମିରେ ରହିଲେ ସୁଖରେ ରହିବ? ବିରଞ୍ଚି ପ୍ରଭୁ କୋଉଟା? କାହିଁ ଭୂମିରେ ରହିଲେ କାହିଁ ହବ ନା ସୁଖ? କେମିତି ମରିବ? ଆଚ୍ଛା, ଜଳ ହଉଛି ମାଛର ଜୀବନ। ସେ ଜଳରେ ହିଁ ବଞ୍ଚିକି ରହିବ, ସୁଖରେ ରହିବ। ଭୂମିକୁ ଆସିଲେ ତାକୁ ସେଇ ଜଳ ମିଳିବ ନା, ସେ ସେଠି କଷ୍ଟ, ଯନ୍ତ୍ରଣା, ଦୁଃଖ ପାଇବ। ଠିକ ସେଭଳି ଭାବରେ ଆମ ମାନଙ୍କର ପ୍ରକୃତ ବାସସ୍ଥାନ କୋଉଠେ? ପରମାତ୍ମା, ଗୋଲୋକ ଧାମ, ବୃନ୍ଦାବନ, ବୈକୁଣ୍ଠ। ଆମର ଏଇ ରହିବାର ଜାଗା ଏଇଟା ପ୍ରକୃତ ଜାଗା ନାହିଁ। ଆମେ ଏଇଠି ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବା ସେତେ ଦୁଃଖ ଆମକୁ ମିଳିବ। ଯେତେବେଳେ ମୁକ୍ତ ହେଇକି ଭଗବତ ଧାମକୁ ଯିବା, ବୈକୁଣ୍ଠ ଧାମକୁ ଯିବା, ସେଠା ଆଉ ଦୁଃଖ
ନାହିଁ, ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ। ସେଠି ଗୋଟେ ଦିବ୍ୟ ଶରୀର ମିଳିବ, ଚତୁର୍ଭୁଜ ରୂପ ମିଳିବ, ଭଗବାନ ପାର୍ଶ୍ୱଦ ହେଇ ରହିବା, ସେଇଟା ଆଉ ଦୁଃଖ ନାହିଁ, ସୁଖ ହିଁ ସୁଖ ମିଳିବ। ପ୍ରଭୁପାଦ ଏଇ ଉଦାହରଣ ଦିଅନ୍ତି। କେତେଜଣ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ବୈକୁଣ୍ଠ? ସମସ୍ତେ? ତମେ ଯିବନି? ଗୌଡ଼ ଯିବ? ତୁମେ ଯିବନି? ପଳେଇବ? ଆମିଷ ଛାଡ଼ି ପାରୁନ, କୁଆଡ଼େ ଯିବ ତୁମେ? ସବୁ ଖାଇକିରି କହୁଛନ୍ତି ବୈକୁଣ୍ଠ ପଳେଇ, ଇଏ କ'ଣ ସମ୍ଭବ? ମୁନି ଋଷି ମାନେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ତପସ୍ୟା କରି ଯାଇପାରୁନାହାନ୍ତି, ତୁମେ ସବୁ କହୁଛ ମୁଁ ସବୁ ଏଠି କରି ଯିବି ବୈକୁଣ୍ଠ। ଜପ କରୁଛ? ଜପ କରୁଛ? କେତେ ମେଳା? ଆଉ ଟିକେ ଅଧିକ କର। ତ ଏଇଠି କହିବା ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ଭଗବତ ଧାମରେ ଆମେ ଯଦି ଯିବା ସେଠି ସୁଖରେ ରହିବା। କିନ୍ତୁ କେମିତି ସୁଖରେ ରହିବା? ନା ଭଗବାନଙ୍କ ସେବା କରି ସୁଖରେ ରହିବା। ଭଗବାନଙ୍କୁ ସୁଖ ଦେଇକି ଆମେ ସୁଖୀ ହେଇପାରିବା। ଠିକ ସେଭଳି ଭାବରେ ଭଗବତ ଧାମକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏଇଠି ଆମକୁ ଟ୍ରେନିଂ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଯେମିତି ଆମର ପ୍ରଭୁଜୀ ମାନେ ଆଜି ଯାଇ ପଦରେ ଯାହା ଘାସ ଚାଷୁଥିଲେ, ଆମର ଗୋ ସେବା କରୁଛନ୍ତି, ପ୍ରେମ ଭକ୍ତି ପୁର ଫୁଲ ଗଛ ଲଗାଉଛନ୍ତି, ମା ମାନେ ରୋଷେଇ କରୁଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କର ସେବାରେ ସମସ୍ତେ ଭଗବାନଙ୍କ ସେବା କରିକି ସୁଖ ହେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଭଗବାନ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ଆମେ ମଧ୍ୟ ଏଇ ଜଗତରେ ମଧ୍ୟ ସେଭଳି ଭାବରେ ସୁଖ ମିଳିବ। କିନ୍ତୁ ଆମର ଚେତନା କିନ୍ତୁ ରହିବା ଦରକାର ନା ଭଗବାନଙ୍କୁ ସୁଖ ଦେଇକି ଆମେ ସୁଖୀ ହେବା, ଏଇ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯଦି ରହିବ ତାହେଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଆଉ ସେ ଯଦି ଆମେ ସୁଖ ନିଜେ ସୁଖ ଖୋଜିବା, ଓଲଟା ଦୁଃଖଟା ଆମକୁ ମିଳିବ। ବହୁତ କିଛି ଅଛି, ଆମେ ଆଗକୁ ଯିବା। ବୈଦିକ ସାହିତ୍ୟରୁ ବୁଝାଯାଏ ଯେ ଯେଉଁ ଆତ୍ମାଗଣ ପରବ୍ରହ୍ମରେ ଥିବା ଦିବ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠ ଲୋକରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କର ଦିବ୍ୟ ସେବାରେ ନିଯୁକ୍ତ ହୋଇ ସର୍ବଦା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପଦାରବିନ୍ଦୁକୁ ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଏଇଟା କହିଲି। ତେଣୁ ମୁକ୍ତି ପରେ ମଧ୍ୟ ଭକ୍ତଗଣ ସେମାନଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ହରାନ୍ତି ନାହିଁ। ଆମେ ଏଇ ଜଗତରୁ ମୁକ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠ ଜଗତ ଗଲେ ନିଜର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ହରାଇବା ନା, ଆମର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ରହିବ। ଭଗବାନଙ୍କ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ରହିଛି, ଆମର ମଧ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ରହିବ। ଆମେ ଲୀନ ହେବା ନା ଭଗବାନ। ସାଧାରଣତଃ ଭୌତିକ ଜଗତରେ ଆମେ ମାନେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ ତାହା ଭୂତ ପ୍ରକୃତିର ତ୍ରିଗୁଣ ଦ୍ୱାରା ଦୃଷ୍ଟ। କିନ୍ତୁ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଭୂତ ପ୍ରକୃତିର ତ୍ରିଗୁଣ ଦ୍ୱାରା ଦୁଷ୍ଟ ନୁହେଁ ତାହାକୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କୁହାଯାଏ। ଆମେ ଯେତେ ସବୁ ଏଠି ଭୌତିକ ବିଦ୍ୟା ଅର୍ଜନ କରୁଛନ୍ତି ସେଥିରେ ସବୁ କିଛି ଦୋଷ ରହିଛି। ଦୋଷ ଦୁଷ୍ଟ ଜ୍ଞାନ, ଭୌତିକ ଜଗତର ଜ୍ଞାନ। କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କ ଯେଉଁ ପ୍ରକୃତି ରହିଛି ସେଠି ଦୋଷ ଦୁଷ୍ଟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ, ସେ ପୁରା ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ଚିନ୍ମୟ ଜ୍ଞାନ। ବ୍ୟକ୍ତି ସେଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଭୂମିକାରେ ସ୍ଥିର ହେଲା କ୍ଷଣି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହ ସମାନ ଭୂମିକାକୁ ଆସିଯାଏ। ଆମର ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ତିନି ଗୁଣ ଦ୍ୱାରା କ'ଣ ତିଆରି? ଆମର ଏଇ ଜଗତରେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଅଛି ତିନି ଗୁଣ ଦ୍ୱାରା ତିଆରି। ଏ ଯେଉଁ ସାହିତ୍ୟ, ଭୂଗୋଳ, ଇଂରେଜୀ ଗୁଡ଼ା କ'ଣ କିଏ ତିଆରି କରୁଛି? ଗୋଟେ ତିନି ଗୁଣ ଭିତରେ ଯେଉଁମାନେ ଥିବେ ସେମାନେ ସେଇଟାକୁ ଲେଖିଛନ୍ତି ନା। ଆମେ ସେଇଟାକୁ ପଢ଼ିଲେ କ'ଣ ଆମର ଉଦ୍ଧାର ହବ? ଉଦ୍ଧାର ହବ ନା। ସେଇ ତିନି ଗୁଣ ଭିତରେ ଆମେ ପଶିକି ପୁଣି ତିନି ଗୁଣ କମ ହିଁ କରିବା। ସେ ନିର୍ଗୁଣ ନୁହଁ। ଭୌତିକ ଜଗତର ସବୁ ଯେତେ ସବୁ ଜ୍ଞାନ ରହିଛି ସେ ନିର୍ଗୁଣ ନୁହଁ, ସେ ଗୁଣୀଭୂତ ତିନି ଗୁଣ ଭିତରେ ଅଛି। ଆଉ ତିନି ଗୁଣ ଭିତରେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ହେଉଛି ଦୋଷ ଦୁଷ୍ଟ। ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଚାରିଟା ଦୋଷ ଦେଖାଯାଏ। କ'ଣ କ'ଣ? ଭ୍ରମ, ପ୍ରମାଦ,
विप्रलिप्सा करुणा पाटवा अर्थ कौन ये तो संस्कृत रहेगा जन व्यक्ति सबु बेले भूल करिवो ए जगत रे जमान अच्छे समस्त भूल करते यह है गोटे दोष आउ कौन भूल ना अन्य को ठकिबो ठकुना आम ठका ठकी चलती सी मत ठकिला मुझे जगिची भी समय आसले ठकिबी ताको ये गोटे भूल दोष आउ कौन निश्चय माया मोहित हम जन जीव आम बेले बेले माया पड़ना सत्यटा कौन जानना सत्यटा जानले मत मोहित हो जाऊँ माया सी गोटे दोष तार इंद्रिय माने दोषयुक्त आमर इंद्रिय माने सब दोषयुक्त दिव्य नुहति ये चारिटा दोष ए भौतिक जगत जो मैंने अच्छा से साइंटिस्ट हूँ से जे कौन सी कवि हूँ जेते कलाकार हूँ जेते ग्रंथ लिखत साहित्य लिखत व्याकरण लिखत से सब दोष त्रुटि थी जिन सब लिखे चार्टा दोष दोषयुक्त से तो से दोषयुक्त साहित्य को विज्ञान को इंग्रेजी को पढ़ी आम त्रिगुण केमती अतिक्रम करिया से तीन गुण भितर ही रही कार्य करवा तेणु ए दोष रही जगत रे जहाँ भी आम भौतिक शिक्षा कर भौतिक शिक्षा द्वारा आमर किसी मंगल हम ना कोटा मंगल हम ना जोड़ा आध्यात्मिक शिक्षा रही जोटा को तीन गुण ऊर्धर जो ज्ञान रही भगवान धाम रे अप्राकृत ज्ञान रही से हूँ दिव्य ज्ञान से ज्ञान तीन गुण द्वारा कौन दोषयुक्त नुहे से दिव्य ज्ञान को जो माने कहते से दिव्य ज्ञान भूमिका स्थिर रहे जो माने परमेश्वर समान भूमिका को आसी जाती बोले कह जाए भगवान जहाँ कहते आम जदि से करवा सहित समान स्तर को आम आसीजा भगवान है ना किंतु समान स्तर को आसबार अर्थ तांको भली आमे ऐश्वर्य प्राप्त हवा से जगत रे पार्षद हिसाब रे तांको भली रूप मिलबा हमको से कथा कहछ चैतन्य चैतन्य गोटे कथा श्लोक आसुची दीक्षा काले शिष्य करे आत्मसमर्पण सही काले कृष्ण करे तारे आत्मसम जिते बड़े आम दीक्षा नौ आम निजक कौन कर समर्पण कर दौरान क्या पाखे गुरु कृष्ण निकट कर प्रेम भक्ति पच ना किसी किसी गोटे अच्छे तुम लुचई रखुच हाँ कोड़ा तो आम पाठ कर अलग चिंताधारा आमर आम निजक निजे कौन गोटे लुचई रखी गुरु पाखे कृष्ण पाखे समर्पण करना आमर किसी गोटे स्वतंत्रता स्वाधीनता अच्छे लुकई रखी से न कला पर्यंत आत्मसमर्पण बोली से कह ना आम दीक्षा नेले गुरु कहले सब भगवान कर 16 माला जप कर 4टा नियम पालन कर आउ प्रसाद पाओ ये सब कही ना ये सब भगवान का नियम ये हूँ दिव्य ज्ञान यहाँ भौतिक लोक तैयारी करना शास्त्र यहाँ कहे आम से कौन कर धीरे धीरे आचरण कर समर्पण पूरा नहले मत आम से कौन कर धीरे धीरे अभ्यास करी जी जो मैंने समर्पित होकर सब कर कौन हुए ना से काले कृष्ण करे तारे आत्मसम जे समर्पण हो जाइए काय मन वाक्य कृष्ण कौन करेंगे निजर करेंगे जी है अधा अधार अच्छी से भावुँ मु किछ दिन गले करी आत्मसमर्पण वर्तमान किसी मो पाखे अच्छी टी बल अच्छी ना
आउ किसी जदि अर्थ थी सी कर समर्पण ता स्वाधीनता स्वतंत्रता से टिके चलो यहाँ हूँ माया। कृष्ण कहे ठीक अच्छे मन जदि से चिंताधारा अच्छे कर जाओ केदेन सी बाधा देवे ना बाधा देवे कहवा तात्पर्य होची जो माने भगवान को निकट आत्मसमर्पण करछन्ति कृष्णता को निजर करिवे अर्थात भक्ति कला परे भगवान को समर्पण होइला परे जय श्री राधा गोविंद सीताराम भक्त हनुमान की भगवान को समर्पण होइला परे भगवान को भक्ति कला परे भगवान तुमर समस्त दायित्व कौन करिवे से नहीं समस्त दायित्व से नेबे तुमर किसी असुविधा होना किंतु आमर से विश्वास होनी से विश्वास ही आम कौन को समर्पित है ना बाहर को गोटे ये देखो कौन कौन काली कि गोटे समुद्र प्रभु कहते ना सकाल आज आम सब कपड़ा पिंधि माली तिलक सब पिंधि हाँ हाँ सब तिलक पिंधि तिलक कर कंठी भाई पिंधि किंतु समर्पण है ना सी जहाँ भी हो सर गाड़ी देले तो बाधिब ना तुम ये आम कहना विरक्त लगे से आम से घोड़े दू हाँ से जगह देखी स्थान देखी कह जाए गोटे थर कह जाए रिपीट करा जाए ना से तुम्हें आसन शुणी ठीक अच्छे आम कहवा ना तेणु आम कौन करिया समर्पण करिया जदि है ना अभ्यास करिया ठीक अच्छे तेणु भक्ति कला परे भगवान कौन करिया आमर सब दायित्व नेबे आमको जहाँ आवश्यक से जोगेबे आ जहाँ अच्छे से सुरक्षा देबे तेणु भगवान जहाँ नियम करछति तांकरी अनुकूल जहाँ नियम अच्छे भगवान को भक्ति करिया पे से अनुकूल नियम यदि आम पालन करिबा कौन हम ना भगवान आमर सब किसी दायित्व नहीं आमर भक्ति की सुरक्षा देबे आ भक्ति रे आसुवा बाधा को मध्य कौन करिवे दूर करिवे यह आत्मसमर्पण आ भक्ति करियार भगवान निकट रे लाभ जदि एते लाभ हो कहीं आत्मसमर्पण करना दुख कौन कष्ट हो दुख हो पड़े आत्मसमर्पण कले जते एते लाभ हम जन्म मृत्यु चक्र उद्धार पाई सब किसी से दायित्व ने तुम कहीं आम भक्ति कर पारना कौन पाई मन हाँ भक्ति रे भगवान भक्ति कले मत दुख आसूच दुख आसला ना कहीं आसला दुखटा भक्ति करिया द्वारा दुखटा आसला कि भक्ति ना दुख आसला भक्ति कला पर दुख दूर हो जाए भक्ति कर दुखटा कहीं आस भक्ति कले आम हरिकृष्ण नाम कले कौन दुख आस कौन दुख आम कह हरिकृष्ण नाम गले दुखटा हो कष्टटा हो प्रकृति आस दुखटा कौन पे आसला आमर गत जन्म प्रारब्ध अच्छे सेटा तुमको आसो भक्ति कले मत भक्ति करिया द्वारा हमको दुख आसनी के जन अच्छा अरे पूर्वर भल भक्ति कर भल थी गोटे प्रकार थे तो हरिनाम जप कला भक्ति एत दुख आसी छाड़ दौ भक्ति छाड़ दौ तो भगवान को नाम जप कला दुख आसला कहूँ ना दुखटा आसबार भगवान नाम दायी नुह तुम कर्मर फल तुमको दुईट दुख दूच
ସେଥିପାଇଁ କହୁଛି ଏଇଠି ଆତ୍ମସମର୍ପଣ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ବାଧା ଆସିବ ଭକ୍ତିରେ, କିନ୍ତୁ ସେ ବାଧାକୁ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ ଭଗବାନଙ୍କ ନାମ ଜପ କରି ଚାଲିବେ, ଭକ୍ତି କରି ହିଁ ଚାଲିବେ। ଏଠି କ'ଣ ହବ? ଦୁଃଖ ଦୂର ହେଇଯିବ। ଭାଗବତର ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଅଛି, ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଯସ୍ୟ ସର୍ବ ପାପ ପ୍ରଣାଶନମ। ଯଦି ଯେଉଁମାନେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପାପ ହବ କ'ଣ? ପ୍ରଣାଶନ, ଉପଶମ ହେଇଯିବ, ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ପାପଟା ଥିବା ଯୋଗୁଁ ଦୁଃଖଟା ଆସୁଛି ନା, କିନ୍ତୁ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କଲାବେଳେ ସେଇଟା ଦୁଃଖ ଅଛି, କିନ୍ତୁ ଭିତରେ ଅଧିକା ପରିମାଣରେ ଯେଉଁ ଦୁଃଖଟା ଆସିବା କଥା ଛୋଟ ଆକାରରେ ଆସିବ। ତୁମେ କହ ସେଇଟା କାହିଁକି ଆସୁଛି? ପୁରାପୁରି ଭାବେ ସଫା ହେଇଯିବା କଥା। ତୁମକୁ ଭଗବାନ ପରୀକ୍ଷା କରି କଷି କଷି ନେବେ, ଇଏ ମୋର ଭକ୍ତି କରୁଛି ନା, ଏଇଟା ଧୀରେ ଧୀରେ ମୁଁ ପରୀକ୍ଷା କରି ଆଗକୁ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ବିପଦ ଆସିବ, ଦୁଃଖ ଆସିବ, ସେଇଟା କିନ୍ତୁ ସହ୍ୟ କରିବ ଯଦି ଏଇଟାକୁ ଯଦି ଛାଡ଼ି ଦେଇଥିବେ। ହଁ, ଆଗକୁ ଆମେ ଦେଖିବୁ କେତିକି ତମେ ସହିକିରି କରୁଛ, ପରୀକ୍ଷାଟା ସେତେବେଳେ ହବ, ଆମେ ସେଟା ଦେଖିବୁ। ଠିକ ଅଛି, ଖାଲି ଯେତେବେଳେ ସେ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିବ କ'ଣ ହଉଛି ଦେଖିବାର ଅଛି। ଶାସ୍ତ୍ର ତ କୁହାଯାଇଛି ଆମେ ସହିକି ଭଗବାନଙ୍କର ଭକ୍ତି ଯେତେ କଷ୍ଟ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ସହିକିରି ଆମେ କରିବା, କିନ୍ତୁ ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିଲା ବେଳେ ତୁମର ଅବସ୍ଥା କ'ଣ ହେଉଛି ତୁମେ ତ ଜାଣିପାରିବନି, ଆମେ କହିବୁ ସେଠି। ମୋର ଆସିଲେ ତୁମେ କହିବ, ତୁମର ଆସିଲେ ମୁଁ କହିବି, ପ୍ରମାଣ ରହିବ। ଆଉ ଶାସ୍ତ୍ର ଦେଖୁଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଅଧିକା ପାପୀ ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନ ଛାଡ଼ିଲା କ'ଣ ବୋଲି ଉଚ୍ଚାରଣ କରି କେମିତି କଷ୍ଟରେ ମରୁଛନ୍ତି ଆମେ ଶୁଣିଛନ୍ତି ମଧ୍ୟ। ଆମର ସେଇ ଅବସ୍ଥା ଅଛି। ତେଣୁ ଏଠି କୁହାଗଲା ଯେଉଁମାନେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ସମ୍ବନ୍ଧରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ସେମାନେ ଭାବନ୍ତି ଯେ ଭୌତିକ ରୂପର କ୍ରିୟାକଳାପରେ ମୁକ୍ତ ହେଲା ପରେ ଦିବ୍ୟ ସତ୍ତା କୌଣସି ଆକାର ଗ୍ରହଣ ନ କରି ରୂପହୀନ ହୋଇଯିବ। ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ, ଯେଉଁମାନେ ମାୟାବାଦୀ, ସେମାନେ କ'ଣ କୁହନ୍ତି ନା, ସେମାନେ କୁହନ୍ତି ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଅନୁଗାମୀମାନଙ୍କୁ କହନ୍ତି ତୁମେ ଏଇ ଜଗତରେ ଯେଦିନ ବଞ୍ଚିବା କଥା ବଞ୍ଚ, ଆଉ ଏ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ତୁମକୁ ଆଉ ରୂପ ମିଳିବ ନା, ତୁମେ ଭଗବାନ ଠାରେ ଲୀନ ହେଇକିରି ଆଉ ଗୋଟେ ଦିବ୍ୟ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ରରୁ ଉଦ୍ଧାର ହେଇଯିବ, ତୁମକୁ ଆଉ କଷ୍ଟ ମିଳିବ ନା। ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କର ଏହା ହେଉଛି ଦର୍ଶନ, ଅର୍ଥାତ୍ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହୋଇଯିବା, ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ଲୀନ ହେଇଗଲା ପରେ ଆଉ ଶରୀର ଆମକୁ ମିଳିବନି। କିନ୍ତୁ ଏଇଟା ଠିକ ନୁହଁ, ଏଇଟା ଠିକ ନୁହଁ। ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହେଲା ପରେ ସେଇଠି ମଧ୍ୟ ସୁଖ ଅଛି, ବ୍ରହ୍ମ ସୁଖ ଅଛି, କିନ୍ତୁ ସେଇଠି ସେମାନେ ଅଧିକା ଦିନ ରହିପାରିବେ ନା। କାହିଁକି ନା ସେଇଠି ସବୁ ତ ଶୂନ୍ୟ। ଆମେ ଶୂନ୍ୟଟାକୁ ପୂଜା କରି କେତେଦିନ ଦେଖିବା, ଶୂନ୍ୟଟାକୁ ଆମେ ସେବା କରିବାର କିଛି ସେଇଠି ଆମକୁ ମିଳିବ ନା, କ'ଣ ସୁଯୋଗ ମିଳିବ ନା। ଯୋଡ଼େ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଅଛି ତାରି ସେବା କରି ଆମକୁ କେତେ ଆନନ୍ଦ ମିଳୁଛି, ଆଉ ଯୋଉଟା କିଛି କିଏ ହିଁ ନାହାନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆମେ କ'ଣ ଦେଖି ସେଇଠି ଆନନ୍ଦ ପାଇବା, ଆମେ ସୁଖ ପାଇବା। ତ ବ୍ରହ୍ମବାଦୀ ମାନଙ୍କର ସୁଖ ଏଇଭଳି ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ସେଇଭଳିଆ ପ୍ରୟାସ କରି ବ୍ରହ୍ମ ଜ୍ୟୋତିକି ଯାଆନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେଠି ସେମାନେ ଅଧିକା ଦିନ ରହିପାରନ୍ତି ନା। କାହିଁକି ନା ସେମାନଙ୍କର କିଛି ସେବା ସେଇଠି କିଛି ନାହିଁ, ସେମାନେ ପୁଣି ଆଉଥରେ ଏଇ ଜଗତକୁ ଫେରି ଆସନ୍ତି, ଏଇଠି ଆସିବେ ଭୌତିକ ଜଗତ। କିନ୍ତୁ ଭକ୍ତ ଯେହେତୁ ଭଗବାନଙ୍କ ରୂପ ଅଛି, ଭଗବାନଙ୍କ ରୂପକୁ ଧ୍ୟାନ କରୁଛି, ଚିନ୍ତା କରୁଛି, ସେ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ସେଠି ଗଲା ପରେ ମଧ୍ୟ ଭଗବାନଙ୍କ ସେବା କରିବ, ସେ ଗୋଟେ ଦିବ୍ୟ ଆନନ୍ଦର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହେବ। ଭକ୍ତ କେବେ ଏଇ ଜଗତକୁ ଫେରି ଆସିବ ନାହିଁ। ଆପଣ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେଲେ ବୁଝିପାରିବେ। ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କୁ 3 ଟାଇମ୍
मासे पर्यंत खाली खिचड़ी दिया हब खाई पारे कि कहीं खाई पारे खाइले कौन हम हाँ हाँ कौन जदि खिचड़ी खाइले कौन हम कौन असुविधा अच्छी गोटे जिन खाइला विरक्ति आस किसी आनंद मिलूचे सुख किसी मिलू व्यक्ति व्यक्तिवस्थ कौन कर रागरे कह सब कौन एरा कांजी कर सब शाग कर सब खेचड़िया कर कहीं गोटे जिनस आम सुख सब भेराइटी दरकार अलग अलग जिनस आम अलग अलग स्वाद पाई कौन कर सुख रोचे ए ब्रह्मवादी मान कौन कर ब्रह्म लीन होकर सेवा नक सुख पाइबा चेष्टा कर खाली खिचड़ी खाई रही खाली खिचड़ी खाई रही पारे सब पुणी अधरे आसो ये खाइब आंबुल बेसर खाइब शाग खाइब कांजी खाइब खीरी खाइब पनीर खाइब एमती खाइले सब सुख मिल आनंद रे जीवन भक्त मान से भक्त गोटे प्रकार सेवा करी सब संतुष्ट रहे भेराइटी सेवा अच्छी कौन सेवा प्रभुपाद आमको विभिन्न प्रकार सेवा देते कौन सेवा ना केबे रोषे करिया इच्छा होला रोषे कर केबे फूल तोड़िया इच्छा होला फूल गुंथा इच्छा होला फूल गुंथ केबे नाम करिया इच्छा होची नाम कर केबे कथा सुनिया इच्छा होची कथा श्रवण कर केबे तीर्थ जाओ इच्छा होची तीर्थ जाओ ऐसा भेराइटी सेवा द्वारा आम ये बंची रही खाली जन को खाली नाम करी खाली सेवा करना खाली नाम जप कर रही नित्यानंद प्रभु तुमको कहब खाली 16 माला कि लक्ष माला तुम कर कि ये खाली नाम जप कर कि सेवा कर तो से कथा पड़ी मायावादी मान कथा भक्त मान कथा भितर कौन पार्थक्य से जो मैंने भक्त होती से भगवान धाम रे विभिन्न भेराइटी सेवा कर नित्य आनंद प्राप्त और सुख प्राप्त हो किंतु जो मैंने ब्रह्म रे लीन होती से सुख ना से पुणी आदि जगत फेरी आसिक कौन करती यही जगत दुख कष्ट पाई था तेणुक प्रभुपाद आमको विभिन्न प्रकार सेवार सब नियुक्ति कलिजुग लोक मान मती गोटे स्थान स्थिर रहा से से अलग अलग सेवा सब बंटा जाए एते सेवा कौन पे कराई तार कारण हूँ मति स्थिर ना खाली कथा श्रवण जे आम भक्ति करदे से नुह खाली पूजारी सेवा कर भक्ति कर सब भेराइटी सेवा अच्छे अलग अलग सेवा दिया तेणु मायावादी मान दर्शन हो संपूर्ण भावे भूल ये कहते अवश्य भौतिक जगत रे जेपरि विभिन्न रूप बा विभिन्नता अच्छी सेपरि चित जगत रे विभिन्न रूप बा विभिन्नता अच्छी जो माने ए संबंध रे अज्ञ से माने भावन्ति जे दिव्य स्थिति भौतिक स्थितिर विपरीत अटे किंतु वास्तव रे व्यक्ति परम ब्रह्म रे दिव्य रूप प्राप्त हुए एटी जहाँ आपण जो आगुर मु कहउतली गोटे कथा प्रभु जी पचारते दुकान से अच्छी ना ना से कथा ये कहते ये जो भाव में आमर ये रूप रही भौतिक रूप भगवत धाम से भाव में दिव्य रूप रही से हाथ गोड़ कान सबकि सबकि दिव्य रूप यही जगत रे रूपटा नष्ट हम से जगत रे सेटा नष्ट हम ये जन्म मृत्यु अच्छी से जन्म मृत्यु नहीं विपरीत विपरीत है पार्थक्य ये आम खाऊँ शोचुं पीछे से से अच्छे हाँ भोक होनी आपण मैंने कहते से ना बोली कहूँ जो दुकान जो कौन कहते आहरी जी जोटा भावुं से अच्छे ना ना से सब अच्छे किंतु थिले मध्य तुम इच्छा हेनी से करने भगवान कौन करेंगे
ତାଙ୍କର ପରିବେଶ ସୃଷ୍ଟି କରୁଛି, ସବୁ ଅଛି। ଭଗବାନ ଦିବ୍ୟ ଧାମରେ ରହିବ ନା, ଯାହା ଖୋଜିବ ସେଇଟା ଅଛି, କିନ୍ତୁ ସେଇଟା ଇଚ୍ଛା ହବ ନା କରିବା ପାଇଁ। କେବଳ ଭଗବାନଙ୍କର ସୁଖ, ଭଗବାନ କିଛି ସୁଖରେ ରହିବେ ସେଇ ଇଚ୍ଛାଟା ହିଁ ହବ ତମର ଅଧିକା। ବାକି ସବୁ ଦେଖୁଥିବ ସିନା, ତମ ଇଚ୍ଛା ହେଲେ କିଛି କରିପାରିବ ନା। ଏଡେ ପାନ ଦୋକାନ ଖୋଲୁଥିବେ, ପାନ ଦୋକାନ କୋଉଠି ଅଛି? କୋଉଠି? ଭଗବାନ ପ୍ରେରଣ କଲେ ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ହିଁ ସବୁ କିଛି ହବ। ତୁମେ କଣ ପାଇଁ ଆସିବ ତାର ଗୋଟେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିବ ନା। ଭଗବାନ ଇଚ୍ଛା କରି ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଭୁ ଯାଅ ଅଙ୍କୁଶପୁର ଗାଁରେ ଏଭଳି ଭାବରେ ଲୋକମାନେ ଭକ୍ତି କରୁନାହାନ୍ତି, ତୁମେ ଯାଇକି ପ୍ରଚାର କର, ତୁମେ ସାଧୁ କରି ଛାଡ଼ିଦେବେ ଏଇ ଜଗତକୁ। ଭଗବାନ ଇଚ୍ଛାରେ ଅଛି। ତେଣୁ ଏଠି ଯାହା ବି ଆମେ ଖୋଜୁ ସେଇଠି ତାହା ବି ଅଛି, କିନ୍ତୁ ସେଇଟା ଇଚ୍ଛା ହବ ନା, ଭଗବାନ ସେଇଟାକୁ ଏଭଳି ଭାବରେ ତୁମର ବ୍ୟବସ୍ଥା ସେଠି କରିବେ। ଏଠି କହୁଛନ୍ତି ସେ ବାତାବରଣ ଦୋଷ ଶୂନ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଅଟେ ଏବଂ ସେଠାରେ ବ୍ୟକ୍ତି ଗୁଣାତ୍ମକ ଭାବେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହ ସମାନ ଏ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେବାକୁ ହେଲେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ସମସ୍ତ ଦିବ୍ୟ ଗୁଣର ଅଧିକାରୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଏହି ପ୍ରକାର ଦିବ୍ୟ ଗୁଣର ଅଧିକାରୀ ହୁଏ, ସେ ସୃଷ୍ଟି ସମୟରେ କିମ୍ବା ପ୍ରଳୟ ସମୟରେ ଅର୍ଥାତ୍ ଭୌତିକ ଜଗତର ଧ୍ୱଂସ ସମୟରେ ବ୍ୟତିବ୍ୟସ୍ତ ହୁଏ ନାହିଁ। এই ଜଗତରେ ଆମେ ଯଦି ଦିବ୍ୟ ଗୁଣର ଅଧିକାରୀ ହେଇଯିବା, ପ୍ରଳୟ ସମୟରେ କିମ୍ବା ଜନ୍ମ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ବ୍ୟତିବ୍ୟସ୍ତ ହେବାନି, ବିଚଳିତ ହେବାନି। ସେ ଦିବ୍ୟ ଗୁଣ ଯାକ କଣ ଶୁଣିବେ? এই ଜଗତରେ যে ଦିବ୍ୟ ଗୁଣ ଯାକ ରହିଲେ ଆମେ ବ୍ୟତିବ୍ୟସ୍ତ ହେବା ନା କି ବିଚଳିତ ହେବା ନା, ଶୁଣିବେ 26ଟା ଦିବ୍ୟ ଗୁଣ ରହିଛି, 26ଟା। সেটা যদি বুদ্ধি করিবে অধিকার অধিকা সংগ্রহ করিবে বা যোগ্যতা আনিবে, তাহলে এই জগতের কଣ হଉଛି কଣ ନାହିଁ ତୁମର କିଛି যায় আসে না। କହୁଛନ୍ତି ପ୍ରଥମ ହେଲା ଭଗବାନଙ୍କର ଭକ୍ତି ଏଭଳି ଭାବରେ କରିବା ଯଦ୍ୱାରା ସେ ଗୁଣାବଳୀ ଆମ ପାଖକୁ ଆସିବ। ସେ ହେଉଛନ୍ତି କୃପାଳୁ। କୃପାଳୁ ଗୋଟେ ଆସିବ ଗୁଣ ତମ ପାଖକୁ, ଭଗବାନଙ୍କୁ ଭକ୍ତି କଲା ପରେ ସମସ୍ତ ଉପରେ କୃପା କରିବ। ଦ୍ୱିତୀୟ ହେଲା ଅକୃତ ଦ୍ରୋହ, ସେ କାହା ପ୍ରତି ଶତ୍ରୁତା ଆଚରଣ କରିବେ ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ଦିବ୍ୟ ଗୁଣ ଆସିଯିବ କାହା ପ୍ରତି ଶତ୍ରୁତା ରହିବ ନାହିଁ। ତୃତୀୟ ହେଉଛି ସେ ସତ୍ୟବାଦୀ, ସେ ସବୁବେଳେ ସତ୍ୟ କହିବେ, ସତ କଥା କହିବେ। ଚତୁର୍ଥ ହେଲା ସେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ସମାନ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି, କାହା ପ୍ରତି ପକ୍ଷପାତିତା କରିବା ନା। ପଞ୍ଚମ ହେଲା ସେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ, ସେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଦୋଷ କିଛି ରହିବ ନା। ଷଷ୍ଠ ହେଲା ବଦାନ୍ୟ, ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜେ ଯାହା ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛି ଖାଲି ବାଣ୍ଟିବେ, ଜ୍ଞାନ ବିତରଣ କରିବେ, ବଦାନ୍ୟ। ଯେମିତି ମହାପ୍ରଭୁ ଆସିଥିଲେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ କଲ୍ୟାଣ କରିବା ଖାଲି କ'ଣ କରୁଥିଲେ? ହରିନାମକୁ ବିତରଣ କରୁଥିଲେ। ତେଣୁ ସେଇ ବଦାନ୍ୟ ଗୁଣଟା ଆସିବ ତମ ପାଖକୁ। ତାପରେ କହୁଛନ୍ତି ସେ ସବୁବେଳେ ଶୁଚି ରହିବେ, ପବିତ୍ର ରହିବେ। ହଁ, ଅକିଞ୍ଚନ, ଅକିଞ୍ଚନ ମାନେ ନିଷ୍କିଞ୍ଚନ, ଅକିଞ୍ଚନ। ସେ କୌଣସି ପ୍ରକାର କାମନା ରଖି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ନା, ଅକିଞ୍ଚନ। ସର୍ବୋପକାର, ସର୍ବୋପକାର, ସମସ୍ତଙ୍କ ସେ ଉପକାର କରିବେ। ଶାନ୍ତ, ଶାନ୍ତ হবে, এই ସବୁ ଗୁଣ। ଆଉ ଅକାମ, କୌଣସି କାମନା ରହିବ ନା। ନିରୀହ, ସେ ନିରୀହ ହେବେ, ଭଗବାନଙ୍କ ବ୍ୟତୀତ କାହାର ସେ ଆଉ କାହାର ଆଶ୍ରୟ ନାହାନ୍ତି ବୋଲି ସେ ଭାବେ ମୋର କିଏ। ସ୍ଥିର, ସ୍ଥିର ରହିବେ, ସେ ବିଚଳିତ ହେବେ ନା। ବିଜିତ ଷଡ଼ଗୁଣ ଅର୍ଥାତ୍ ସଂଯତ ଇନ୍ଦ୍ରିୟ, ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଗୁଣକୁ ସମସ୍ତ ଇନ୍ଦ୍ରିୟ କ'ଣ କରିବେ? ବଶୀଭୂତ କରିବେ, ସଂଯତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ହେବେ। ମିତ ଭୋକ, ଅଳ୍ପ ଭୋଜନ କରିବେ। ଆମର ସେଇ ଭୋଜନକୁ ନେଇ ସବୁବେଳେ ପାଟିତୁଣ୍ଡ ହେଉଛି ନାଇଁ, ସେଇ ଗୁଣଟା ପଳେଇଲେ ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଏ ଜଗତରେ।
कोटा न मिलले न मिलू अल्प संतुष्ट से अप्रमत्त अर्थात से मायामुग्ध नुहति से केवल माया मोहित हेबे ना प्रमत्त हेबे ना मायार रहिले मध्य महानंद अर्थात समस्त को सम्मान प्रदर्शन करेंगे ये दिव्य गुण समस्त सम्मान प्रदर्शन करेंगे अमानी अर्थात अन्य सम्मान दाबी करेंगे ना हम पाखे सोरा ओलोटा अच्छे सब जहाँ ये आलोचना सब ओलोटा अच्छे से आम ये कौन व्यतिव्यस्त हो विचलित हो गंभीर से गंभीर हे गंभीर माने भगवान भक्ति रे एते गंभीरता सी आ किछि तांको आवश्यक गंभीर गंभीर चिंता करुणा अर्थात से बड़ कृपालु हे समस्त करुणा करिवे मैत्र अर्थात समस्त प्रति बंधु भावापन्न रखे समस्त प्रति बंधु भावापन्न रखे से सत्य मध्य ताको से मन रे बंधु बोले भाविबे किंतु आउ जन व्यक्ति ताको शत्रु बोले भावे कहीं से गुण से अधिकारी है किंतु जे भक्त हम सी अनु को बंधु बोले भाव सी शत्रुता आचरण कर किसी असुविधा ना ये है दिव्य गुण भक्तर कवि से जन कवि कवि माने बुद्धिमान दक्ष आउ मौनी मौनी माने भगवान का भक्ति रे भक्ति व्यतीत बाकी सब कार्य मौनी रहे यह है दिव्य गुण 26टा का पाखे केते गुण अच्छे चिंता कर एटा अच्छी ना अलग किसी अच्छी जदि ना ताले भक्ति तीव्र भाव में करते सब दिव्य गुण जाक आसो योग्यता आस जगत सुखरे रही पारे हरे कृष्ण।